breaking news and analysis 24/7. This is Geo Rajput TV. A unique incident has been reported from Miharapur today, where a couple arrived to record their statement after a love marriage. Afzal Kambo said he married Najma Khatoon with her full consent according to Shariat law. Najma also confirmed that she married Afzal by her own free will, the couple said. Their lives are in danger and accused Zahir Ashan and Nadeem of threatening them. The couple has urgently appealed to authorities for protection, Ilahi Books Rajpur reports. We beg you, please protect us. We are afraid for our lives. मां अफ़ज़ल कंबो आहियां। असां कोर्ट में पंहिंजी पसंदि जी शादी कई आहे। इहा बयान जेका आहिनि असांजा रिकॉर्ड में रखिया वञनि ऐं वक़्तु सर ते कमु अचनि। नजमा गांगरी थी ॻाल्हायां। मोहम्मद जुनस जी धी अफ़ज़ल कंबू सां राज़ ख़ुशी शादी कई आहे। हिन महिल मुंहिंजा माउ बि हली आहे, मुंहिंजो भाउ बि हलियो आहे। पंहिंजे कोर्ट में राज़ ख़ुशीअ जी शादी कराई अथनि ऐं न वरी मूंखां हुन ज़ोर ज़बरदस्ती कई आहे, न नशवार में कई आहे। हिन महिल छा अथसि नालो, मूंखे को बि नुक़सानु थी थो सघे। उन जा मौत जा ज़िम्मेवार माना मुंहिंजो भाउ ज़हीर, आशन, नदीम ऐं मुंहिंजा पहिरियां ससु सहुरा उहे आहिनि। जेको मुंहिंजे मुड़ुस खे नुक़सानु थियो या मूंखे थियो उन जा ज़िम्मेवार उहे आहिनि। मतलब तव्हांजे चवण जो मक़सदु आहे त तव्हां अफ़ज़ल कंबो सां जो शादी कई आहे, जी जी, हुन में तव्हांजा घरवारा जी जी, वालदा राज़ी आहे? हा हा हा, उहा राज़ी आहे, उहा पाण ई हलिया आहिनि मूंसां। टिकेंड असांजो पाण रखियो वञे, जे असांखे को वक़्तु थी थो सघे नुक़सानु, इहो माना असांखे वक़्तु महिल में कमु ईंदो।